अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मिक्स बाय शांति रिकॉर्डिंग स्टूडियो, चंडी स्थान, बघाए। Presented by SSD Music। सबई नसानावा एक ही रहोला, सबई नसानावा एक ही रहोला। ईमानवा अलगा अलगा बा, ईमानवा अलगा अलगा बा। सबई नसानावा एक ही रहोला, ईमानवा अलगा अलगा बा, ईमानवा अलगा अलगा बा। केहू बा गरीब केहू बाटे अमीर हो, सब कर एक जैसन नइखे तकदीर हो, सब कर एक जैसन नइखे तकदीर हो। केहू बा गरीब केहू बाटे अमीर हो, सब कर एक जैसन नइखे तकदीर हो। निंदिया सबे कर एक ही रहोला, एक ही रहोला। निंदिया सबे कर एक ही रहोला। बिछौनावा अलगा अलगा बा, बिछौनावा अलगा अलगा बा। मिक्स बाय शांति रिकॉर्डिंग स्टूडियो, चंडी स्थान, बघाए। केहू पूजे गुरु केहू राम रहीम हो, एक दूसरे के लोग बुझलहीन हो, एक दूसरे के लोग बुझलहीन हो। केहू पूजे गुरु केहू राम रहीम हो, एक दूसरे के लोग बुझलहीन हो। पूजा नमाज सबके एक ही रहोला, एक ही रहोला। पूजा नमाज सबके एक ही रहोला। धर्मवा अलगा अलगा बा, धर्मवा अलगा अलगा बा। राजन अजय कहे साच साच बतिया, दुखवा में केहू नाही बनेला संगतिया, दुखवा में केहू नाही बनेला संगतिया। राजन अजय कहे साच साच बतिया, दुखवा में केहू नाही बनेला संगतिया। सरल संवरिया गा के सुनावे, सरल संवरिया गा के सुनावे। तारा नवा अलगा अलगा बा, तारा नवा अलगा अलगा बा।
रिकॉर्डिंग स्टूडियो चंडी स्थान बघाए।